हैं, कदे लोग कह दे है, बोल्या, एक नोट चाहिए अर एक वोट चाहिए। मैं तो जुई जाणू, उसती जुई गाम की सरपंच भी बण जे। पहला अपणा गाम की सरपंच बण के दिखावै, उसके बाद विधायक के सपने, उसके बाद मुख्यमंत्री के सपने। पहला फार्म भरै है, फेर कढवावै है। ठीक है नी, बढ़ावा ना देओ इनको। ये बढ़ावा मिला है इनती थोड़ा घणा, इनती न्यू हो जब ताम ए ताम हो, लेकिन जी जमा खत्म है। किसे चीज में भी मैं चैलेंज देऊं, और एक चीज में जे कोई टक्कर न्यू कहंदा हो नी, इस चीज में बोलण में, अक झांसी की राणी की ढाल लड़न में, अर जमा ऊपर कांध पै तै चढ़ के नी तो के कहूँ, मेरी तीसरी मंजिल पै तै झांसी की राणी आंदी हो नी, कूदण नै मैं तैयार हूँ गेल्लै। और बोलो, रोज के रोज जो मीडिया आगै खड़े रहवै नी, साबित के करणा चाहवै है? इतना तो नायब सिंह सैनी जो मुख्यमंत्री हरियाणा का, वो भी नी खड़्या होंदा। वो जहरा रोया खट्टर भी नी कदे खड़्या होया इतना तो इंटरव्यू आगै, जितने के उचाणे आळ्यां नै गदर मचा रख्या है, हैं? अर जो से दो चार इंटरव्यू आळे हैं नी, मन्नै तो उनकी भी सोच आवै, जो मैं ठाली रहवै घरां दा, मतलब, कदे चाय का कप खातर जांदे हो वैसे, भाई, ओड़ै चाय कप बढ़िया मिलै है जी, घणी है। अपणे जो भी बोलै, उन पर लगाम देकर बोले, यदि कुछ बोलणा है। छत्ती बिरादरी को टारगेट ना करे। कुछ अपणे, मतलब, उसके लिए, लालच के लिए, मतलब, कुछ चंद लोगों को मिल रही है, या मतलब चार पांच है जो उचाणा के अंदर भी है, कई गामां में मिल जाएगी। तो मतलब जी में आवै उनका जो बोल दे है, उनसे रिक्वेस्ट है, भाईचारा ना बिगाड़ो। बामण अर जाट कैल भी एक थे, आज भी एक है, अर छत्ती बिरादरी एक है, बामण जाट के लग रहे हैं जी इसमें। मुआना गांव से जो सरपंच है, वैसे तो वो इतना बड़ा पद के ऊपर बैठा है जी, सरपंच कह रहे हैं अपने आप को, लेकिन उसको बोलने की तमीज इतनी भी नहीं है। चलो, वो तो एक लेडीज समझेगी कल ना भाई, वो तो एक लेडीज थी, लेकिन वो तो आदमी है, गांव का मुखिया है, उसको तो ये पता होना चाहिए भाई तू कह के रहा है। सबसे पहले तो इतना बड़ा वो विद्वान नहीं है जो जाटों को सराप देगा। हाँ, बिल्कुल जी, कई लोग ऐसे हैं, उसमें महिलाएं भी है, जेंट्स भी है, कई जने हैं जो मतलब खुद की रोटी सेकने के लिए दूसरों को बदनाम करने की कोशिश की जा रही है। ये तो है ही। किसान आंदोलन चल्या पीछे, एक बात बताओ जी, म्हारै जोणस्यां का इतनी जमीन, सारा सौदा, हमनै कदे नहीं, देखो, अपनी प्रॉपर्टी का कदे खुलासा नहीं करना चाहिए। हम जाट का जन्म ले रहे हाँ, म्हारै का तो पाकिस्तानी बता दिया, अर जिसका जमा डोल ही नहीं डाबड़ी, ओड़ै जाके झंडे लहरावै, बोले हम तो जाट हाँ, हम जाट कोनी जी। ब्राह्मणों को ये कहा जा रहा है, बोले ये तो बाहर के, इनका डीएनए टेस्ट करा लो, ये सबसे घणी गलत बात है जी। इस बात के लिए हम कभी राजी नहीं है। देखो ना जी, क्यों नहीं करना चाहिए? ब्राह्मण के बिना तो ना तो फेरे होंदे, जे इनकी कोई पूछणी हो। उसके भी हुए थे। ना, हाँ, उसके तो बेरा नी जी, मन्नै लागै वा बिना फेरे आई होगी मेरे ख्याल तै तो। जिस ती ये शब्द कहे है, हो सकै है वा बिना फेरे आई हो, ब्राह्मण नै फेरे ना कराए हो, क्योंकि जब उसकी सोच ऐसी है नी, तो ऐसा ही होगा। किसी चीज का भी नहीं बेरा। और यदि राजनीति की किसी का ललक होवै नी इलेक्शन लड़न की, पहला तो फार्म भर दे है, फेर वो फार्म कढांदे भी रहे, फेर बोले हम तो उसका। अब ये बताओ, जब दुष्यंत को कल ये टारगेट किया गया था, बोले बीजेपी में रल गया, मान ली भाई बीजेपी में रल गया, वो छोरा नै खोट कर दिया, थारै गेल्लां हाँ इस बात में। फिर या आज इसी नौबत क्यों आई उचाणा के अंदर या दोबारा, मतलब हरियाणा ही में बीजेपी क्यों आई जी? कौन है इस चीज का दोषी? कुछ ये चंद लोग हैं जो उनसे बिक गए थे, जिस ती अपना ईमान बेच दिया था। खास हरियाणा देखण आळे भाई सारे दर्शकां नै सोनू बाली की राम राम। बड़ौदा गांव में हाँ, और आपने यो चेहरा पहला भी देख्या होगा, सोनिया बड़ौदा मशहूर है, जेजेपी में होए करदे, इब बेरा नी है या नहीं है, लेकिन एक मुद्दा चल रहा है, जाट बामणां तै गाळ देवै हैं और बामण जाटां तै गाळ देवै हैं, सैनी जाटां तै गाळ देवै हैं और सैनियां तै जाट गाळ देवै हैं। इसका मतलब के है कि भाईचारा में कहीं ना कहीं सींक बगाण आळी बात हो रही है और ये कुछ ज्यादा नहीं है, लेकिन बातचीत करांगे। राम राम जी। राम राम जी। पहले तो जी सभी दर्शकों को सोनिया बड़ौदा की तरफ से राम राम। आपकी मित्र का भी काफी बयान है, इब बेरा नी मित्र है या नहीं है, लेकिन आप कट्ठे रहे करदे। बिल्कुल। और आजकल काफी चर्चित है वह, और बयान पूरा समाज ती टारगेट करके दे है, जबकि एक जना दोषी हो तो एक तै कहना चाहिए, पूरा समाज तै कहना चाहिए। ना ना जी, देखो, असल तो मैं एक बात कहूंगी, महिलाओं का हक ही नहीं बनता कोई, मतलब, किसी का बारे में कहने का। जब खाप पंचायत किस लिए बनाई गई है गांव में? अक बना जी, म्हारा पंचायती तौर पे म्हारा सरपंच भी है, खाप का प्रधान भी है। भाई, बड़े आदमी बोलो इस विषय पे, क्योंकि यो मामला छोटा नहीं है, हम लेडीज कुछ नहीं कर पाएंगे इस विषय पे, तो खाप वाले प्रधान ही नै करना चाहिए जी। और यदि लेडीज, मतलब, मान लो भई राजनीतिक में भी है, कह दे कि फिर वा, मतलब, इंदिरा गांधी भी थी मुख्यमंत्री, तो अपने, मैं तो ये कहूंगी जी, अपने जो भी बोलै उन पर लगाम देकर बोले, यदि कुछ बोलना है। छत्ती बिरादरी को टारगेट ना करे। कुछ अपने, मतलब, उसके लिए, लालच के लिए, मतलब, कुछ चंद लोगों को मिल रही है, या मतलब चार पांच है जो उचाणा के अंदर भी है, कई गामां में मिल जाएगी। तो मतलब जी में आवै उनका जो बोल दे है, उनसे रिक्वेस्ट है, भाईचारा ना बिगाड़ो। बामण अर जाट कैल भी एक थे, आज भी एक है, अर छत्ती बिरादरी एक है, बामण जाट के लग रहे हैं जी इसमें। तो उनको ही बदनाम टारगेट करया। इब एक मुआना गांव से है कोई सरपंच है जो, मुआना गांव से जो सरपंच है, वैसे तो वो इतना बड़ा पद के ऊपर बैठा है जी, सरपंच कह रहा है अपने आप को, लेकिन उसको बोलने की तमीज इतनी भी नहीं है। चलो, वो तो एक लेडीज थप जेगी कल ना भाई, वो तो एक लेडीज थी, लेकिन वो तो आदमी है, गांव का मुखिया है, उसको तो ये पता होना चाहिए भाई तू कह के रहा है। सबसे पहले तो इतना बड़ा वो विद्वान नहीं है जो जाटों को सराप देगा। उसने तो खुला दे रखे है भाई, जाटों को मैं सराप देता हूँ, इनकी कभी सरकार नहीं आएगी। पहली बात तो सरकार की बात ही नहीं चल रही, ये तो एक ब्राह्मण और जाट को टारगेट किया जा रहा है। सरकार कहाँ से है? अभी तो इलेक्शन बहुत लंबा पड़ा है, बहुत दूर पड़ा है, अभी तो है ही नहीं, कोई इलेक्शन नहीं है। उसके गांव में होगा तो हमें पता नहीं इस बात में। फिर वो कह रहा है राक्षस। अब ये बताओ जी, देखो जाट तो इतनी नरम जाति है, ऊए बदनाम कर रख्या जाटां को तो, के बेरा बेचारे खेत में कणक काटदे काटदे, हम तो ओड़ै बाजरे की रोटी, एक गंठा गेल रोटी, सीधे रोटी खाणी आदमी हाँ। और म्हारे ती टारगेट कर रहा है फिर वो पंडित जी। और उसकी आज एक वीडियो भी आई है, कह रहा है कि मैंने तो कहा ही नहीं, मैंने तो नू कहा है। पहले तो ये कुछ भी मुंह तै निकाल दे, उसके बाद फिर माफी मांग दे। फिर ये ऐसी नौबत आने ही क्यों देते हैं, मेरे को तो ये नहीं समझ सबसे पहले तो आप वाला दादा जुणसा आपने जमा सिरमौर बना रखा था वो दादा गौतम। हाँ, उसे तो रोला छिड़या होगा। सुनो जी, दादा गौतम ने भी, चलो बड़ा आदमी है, देखो नू कहा करे, कई बार बड़ा आदमी का मुंह तै लिकड़ जे। ए मैं नू कहूँ भाई, दादा गौतम ने जमा घणा, हाँ, ठीक है, उसने बटेऊ भी कहा है, चूरमा भी कह रख्या, कई तरीके की बात दादा गौतम के सामने आई है, लेकिन उसका बड़प्पन मैं यही मान रही कि उसने माफी भी मांगी है। यदि उसने माफी मांग ली, और बड़ा कौन होवे जी? माफ करने वाला। यदि गलती करके अगला माफी मांग रहा तो हमने माफ कर दिया, और यदि नहीं माफ करांगे फिर तो हम भाईचारा भी खराब कर देंगे और सारी खापां ने भिड़वा देंगे, फिर वो अच्छी शोभा नहीं देते। देखो, मैं तो सभी खापों वाले से भी यही करूंगी, यदि अगला ने माफी मांग ली तो माफ करने में ही बड़प्पन है। फिर आपने लगा इसमें राजनीति बढ़ रही है? हाँ, बिल्कुल जी, कई लोग ऐसे हैं, उसमें महिलाएं भी है, जेंट्स भी है, कई जने हैं जो मतलब खुद की रोटी सेकने के लिए दूसरों को बदनाम करने की कोशिश की जा रही है। ये तो है ही, किसान आंदोलन चला पीछे। एक बात बताओ जी, म्हारा जुणसिया का इतनी जमीन, सारा सौदा, हमने कदे नहीं, देखो, अपनी प्रॉपर्टी का कदे खुलासा नहीं करना चाहिए। हम जाट का जन्म ले रहे हाँ, म्हारे को तो पाकिस्तानी बता दिया, और जिसका जमा डोल ही नहीं डाबड़ी, ओड़ा जाएगा झंडे लहरावा, बोले हम तो जाट हाँ। हम जाट कोनी जी। ब्राह्मणों को ये कहा जा रहा है, बोले ये तो बाहर के, इनका डीएनए टेस्ट करा लो, ये सबसे घणी गलत बात है जी। इस बात के लिए हम कभी राजी नहीं है। देखो, नूना तो मुआना वाला सरपंच ने कहा है भाई राक्षस जाटों को, ये सबसे बड़ी गलती है। वो सामने आके या तो माफी मांग ले, नहीं तो फिर म्हारी खाप पे जो फैसला लेगी, हम तो कोन्या जी लेने वाली, म्हारे खाप के चौधरी ए लेवेगे। देखो फैसला भाई, हम नू कह दिया, हम लेवांगे, लेडीजों को इतनी नहीं दी गई है, आदमी ए लेवेगे जो भी लेवेगे फैसला। और जो उरंत आई है, मतलब बामणों को इतना कुछ बोल्या गया, खीर, मतलब जो कुछ भी बोल्या गया है जी, क्यों मैं अपना मुंह तो इन पे तो भरोसा ही नहीं करना चाहिए। ना, ना, ना जी, क्यों नहीं करना चाहिए? ब्राह्मण के बिना तो ना तो फेरे होंदे, जे इनकी कोई पूछणी हो। उसके भी हुए थे? ना, हाँ, उसके तो बेरा नी जी, मला वा बिना फेरे आई होगी मेरे ख्याल तै तो। जिस ती ये शब्द कहे है, हो सके है वा बिना फेरे आई हो, ब्राह्मण ने फेरे ना कराए हो, क्योंकि जब उसकी सोच ऐसी है नी तो ऐसा ही होगा। म्हारे तो देखो जी, ब्राह्मण ने कराए थे, धूम धमाके आए थे, हम तो जमा क्या करे, बड़ौदा वाली बरात पूरी लहरे डहरे लगाई थी। हैं, इब उसका तो कहना के है भी, वा तो पीछे वही बात है, म्हारे बड़ौदा के आदमी बैठा करते, म्हारा सब तै घणा चंदा जाया करता, और म्हामे किसान आंदोलन में पीटे भी बतेरे म्हारा गांव के, और उन्हें लोगों ने फिर मतलब जो कुछ उसका मन में आया वही बक्या कर दी। गांव के लिए देखो, दो चार तो इसे पै जेगे जो मतलब पैर काटणिये हुआ है। सोनिया बड़ौदा ने ना तो कल इलेक्शन लड़ना था, ना मना आज लड़ना, और ना मना आगे लड़ना। आप एक बात देखो नी, गल्ला तो वो लोग नु कहे हैं, हम तो बोल्या किसान हाँ। यदि वो देसी किसान है, किसान तो म्हारा ताऊ बीरा है, जोणसा ने राजनीति के कोनी बेरा है, भी नहीं बेरा इसती, किसी चीज का भी नहीं बेरा। और यदि राजनीति की किसी का ललक होवे नी इलेक्शन लड़न की, पहला तो फार्म भर दे है, फिर वो फार्म कढांदे भी रहे हैं, फिर बोले हम तो उसका। अब ये बताओ, जब दुष्यंत को कल ये टारगेट किया गया था, बोले बीजेपी में रल गया, मैं ली भाई बीजेपी में रल गया, वो छोरा ने खोट कर दिया, तेरा गल्ला हाँ इस बात में। फिर या आज इसी नौबत क्यों आई उचाणा के अंदर या दोबारा, मतलब हरियाणा ही में बीजेपी क्यों आई जी? कौन है इस चीज का दोषी? कुछ ये चंद लोग हैं जो उनसे बिक गए थे, जिसती अपना ईमान बेच दिया था। और चौटाला परिवार का तो देखो जी, फिर कहोगे भाई दुष्यंत की मेर लेवे है, वो तो कल भी राजे थे, आज भी राजे है। सरकार तो आनी जानी चीज है, के पता कल ने किसकी बन जे। राजे थे और राजे ही रहेंगे। साध्वी ने एक बात कही थी कि भाई जुणसी लुगाई वो बोलण लाग रही है, भाई उसकी गर्भपात भी करवाए हुए हैं, फलाणी करवाई हुई, धिकड़ी करवाई है, लग है आपने, क्योंकि आपका ज्यादा नजदीक रहे हैं। देखो जी, यदि कोई लोग कुछ कह रहा है किसी का बारे में, कुछ तो अगले धोरै प्रूफ होगे, कुछ तो बात होगी। इसी बात नहीं, बिना मुद्दा के तो देखो कोई बात नहीं कर सकता। अब मैं किसी मुद्दा पर बात करूँ हूँ, जब या बात कोई ना कोई मतलब सामने निकल के आई है या कोई हो रही है, तो जदे कवां हाँ आपां। मतलब अपने पाप छुपाने के लिए और दूसरों को दोषी ठहराना, ये तो गलत है। तो इसमें सच्चाई आपने लगा है? देखो जी, यदि कोई कह रहा है, मतलब नुआ ले रहा, कोई बड़ा आदमी कह रहा है या फिर साध्वी, साध्वी भी वैसे बढ़िया, देखो अपनी लग्जरी लाइफ जी रही है। मैं तो पसंद करती हूँ जी उसको, क्योंकि हर कोई, मैं तो एक बात कहती हूँ, अपने से ही कहती हूँ, भाई, पहला अपने गिरेबान में जाके देखना चाहिए आदमी नै, फेर दूसरा पर निशाना करे, या फिर अपनी चादर देखनी चाहिए कितनी बड़ी है, उसे का हिसाब तै पैर पिसारने चाहिए। सोनिया बड़ौदा नै कदे आज तक ना तो कदे गलत इंटरव्यू दिया, ना हमनै पहनावा गलत पहरया, ना म्हारी खाप तै बाहर गए कदे भी, हमनै इसा म्हारी खाप तै सुणन में आया हो। हाँ, जो ही जरूर भड़का दिए थे लोगां नै, भाई सोनिया दुष्यंत के साथ है। मैं तो कल भी थी जी, और कैल तक भी थी। आज शायद मैं कौन सी पार्टी में नहीं हूँ। आज मैं जी करा मतलब जोन सी के वोट दे सकूं, जड़ा मेरा जी चाहवे, आज मैं आजाद हूँ। राम राम जी। खास बात नहीं, राम राम। ये के लगे है, कोई कौन सा के खिलाफ बयान देवे है, कोई किसी के खिलाफ बयान देवे है? बात या है जी, हम तो या चाहवां बस छत्ती जात एक रवे, भाईचारा बण्या रहे और भाईचारा गैल सबने मिलजुल कर रहने में फायदा है। अच्छा। और ये उल्टे सीधे बयान ये उल्टे सुल्टे तो बयान गंदा आदमी दे आ रहा है। अच्छा। जिसको बुद्धि नहीं होंदी। अच्छा। बुद्धिजीवी आदमी ऐसे गंदी बात नहीं कहेगा, गंदी शब्द नहीं बोलेगा। उसमें मनमुटाव हुआ है, खटास आवा है, प्यार खत्म हुआ है। हम ये बात नहीं कहवांगे। तो और भी किमे इसी बात रह गई हो जी, आप कहना चाहते हो? बताऊं जी, आप जो भी एक मुआना वाला सरपंच के लिए है, जो सरपंच ने कहा भी ये तो राक्षस है, ये तो सरकार बनाना चाहवे, ये तो नू चाहवे। मेरे एक बात नहीं समझ में आंदी, राजनीति करना कौन नहीं चाहता? जो फील्ड के ऊपर रह गया, सारे चाहवां, मैं भी चाहूँ जणे मुख्यमंत्री बन जूं, एमएलए बन जूं, फिर मेरी गुदड़ी कोनी इतनी है, मेरा जुगाड़ कोनी इतना। और मैं लोगां पे देखो जी, ओए बात हाथ जोड़ के, मेरा पे तो चंदा कोनी मांग्या जांदा। अपनी अपनी सोच होवे, देखो घणखरयां ना मांगना भी पड़ जे, फिर मेरा पे कोनी मांग्या जांदा जी। वो तो अपना मान सम्मान होवे भाई, आपां मांग सकां के ना मांग सकां। हाँ, हैं, कदे वो लोग कह दे है, बोलिया, एक नोट चाहिए रे एक वोट चाहिए। मैं तो जूं ही जाणू, उसती जूं ही गाम की सरपंच भी बन जे। पहला अपना गाम की सरपंच बन के दिखावे, उसके बाद विधायक के सपने, उसके बाद मुख्यमंत्री के सपने। पहला फार्म भरा है, फिर कढवा हुआ है। नू देखो नी, अर लोग के करा है, कोई गुलदस्ता भेज दे, कोई गूंठा का निशान, कोई कुछ। इन्हें लोगां ने फिर चढ़ा रखे है। ये कमेंट करनी है तभी रिक्वेस्ट है जी, कमेंट अर लाइक जब करो नी, देख के करया करो, क्योंकि भाण बेटी आपणे भी माँ है, सारा सौदा है, ठीक है नी? बढ़ावा ना देओ इनको, ये बढ़ावा मिला है इनती थोड़ा घणा, इनती नु जब तामे ताम हो, लेकिन जी जमा खत्म है। किसे चीज में भी मैं चैलेंज देऊं, और एक चीज में जे कोई टक्कर नू कहंदा हो नी, इस चीज में बोलण में, अक झांसी की रानी की ढाल लड़न में, और जमा ऊपर कांध पै तै चढ़ के नहीं तो के कहूँ, मेरी तीसरी मंजिल पे ते झांसी की रानी आंदी हो नी कूदण ना, मैं तैयार हूँ गल्ला, और बोलो। नुआ झांसी की रानी कोनी बण्या जांदा, वा लड़ी थी, उसने अपना बेटा भी बलिदान करया था, अपना खसम भी बलिदान कर दिया था। मुहावरे तो बहुत कुछ कह देंगे जे किताब में तो पढ़ के, लेकिन उनती निभाना बहुत बड़ी मुश्किल। सौदा तो जी देखो, नू कहा करा वा जाणै है और उसका भीतरला रो ऊपरला जाणै है। नू कहा करा किसी की अंदरूनी बात तो आपां नू तो हां कोनी भाई, कोई विद्वान हां अर उसका अंदरूनी बात आपां वो कर लेंगे। और आपां ने देखो जी अधिकार भी कोनी दिया किसी ने भाई आपां किसी को टारगेट करां। वही बात है, देखो तो एक वीडियो भी आ रही है, बोले कल ही शराब मिला था, आज थार लिया है। ये मेरा तो जुगाड़ कोनी जी थार का, साची बताऊं। हैं? बाकी के जोन से फूल फाल भेजेंगे, दुआंदा कोई नट दे भी कोनी। थार बारणा के खड़े कर दे जे दो नंबर की, हम नट दे भी कोनी आएगा, जे सरेआम कोई खड़्या करदा हो तो कोई दिक्कत नहीं जी। तो भाई, भाईचारा ना खराब ना करो। और कुछ एक लोग हैं, ये ज्यादा नहीं है, एक दूसरा में मान ले थोड़ा सा पूरी जाति ने टारगेट ना करके ना, और इनका इलाज भाई थोड़ा सा रोकण खातर करो, बढ़ावा देण खातर नहीं। पांच चार एक जने हैं, कोई न्यू कोनी कि भाई पूरे कौम का ही मोल करेंगे मैं। ना, ना, खाप वाले प्रधानों से भी एक रिक्वेस्ट है जी, चाहे वो ब्राह्मण समाज का प्रधान हो खाप का, या फिर जाट का हो, या फिर छत्ती बिरादरी कोई भी हैगी, चाहे इसमें मैं भी हूँ, यदि मैं भी गलत बोलूँ हूँ नी तो खाप ने इस बारे में फैसला लेना चाहिए, भाई तू गलत बोल रही है, हम ये नहीं कहते। और यदि म्हारे बड़े नू कहे भाई, और मैं तो एक बात कहूँ जी, रोज की रोज जो मीडिया आगे खड़े रहे नी, ये साबित के करना चाहवे है? इतना तो नायब सिंह सैनी जो मुख्यमंत्री हरियाणा का, वो भी नहीं खड़्या होंदा। वो जहरा रोया खट्टर भी नहीं कदे खड़्या होया, इतना तो इंटरव्यू आ गया, जितने के उचाणे वाले ना गदर मचा रख्या है, हैं? और जो से दो चार इंटरव्यू वाले हैं नी, मन्ने तो उनकी भी सोच आवे, जो मैं ठाली रहे घरां दा, मतलब, कदे चाय का कप खातर जांदे हो वैसे, भाई, ओड़ा चाय कप बढ़िया मिला है जी, घणी है, घणी बढ़िया हो तो हमने भी बताइयो आप, लाइक कमेंट में शेयर करके हम भी जावांगे पीण। वीडियो ने शेयर कर दियो भाई। मिलां नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम, जय जवान, जय